गोस्वामी गोकुलेन्द्रो गोवर्धन वरप्रदाः नन्दादि गोकुलत्राता दाता दारिद्र्य भञ्जनः सर्वमङ्गलदाता च सर्वकामप्रदायकः आदिकर्ता महीभर्ता सर्वसागर सिन्धुजः गजगामी गजोद्धारी कामी कामकलनिधिः कलङ्करहितश्चन्द्रो बिम्बास्यो बिम्बसत्तमः मालाकारः कृपाकारः कोकिलाश्वरभूषणः रामो नीलाम्बरो देवो हरिदुर्मदमर्दनः सहस्राक्ष पुरीभेत्ता महामारी विनाशनः शिवः शिवतमो भेत्ता वराराति प्रपूजकः कुमारी वरदायी च वरेण्यो मिनकेतनः नरो नारायणो धीरो राधापति रुदारधीः श्रीपति श्रीनिधि श्रीमान् मापति प्रतिराजः।